जगदलपुर के एक ठन निजी होटल म इटली के इंजीनियर के मिलिस शव। नगरनार स्टील प्लांट म काम करे बर वो आए रहिस हे। जगदलपुर के धरमपुरा स्थित एक निजी होटल म एक विदेशी नागरिक के शव मिले से सनसनी फैल गे हे। होटल के मैनेजर मन डहार ले बताय गे हे कि मृतक के पहचान इटली निवासी मोरे फ्रांसिस्को के रूप में करे गे हे, जउन की पेशा से एक इंजीनियर रिहिस हे और नगरनार के एनएमडीसी स्टील प्लांट में काम करे बर इहां आए रिहिस हे, लेकिन ओखर हार्ट अटैक के कारण मौत के आशंका जताए जात हे। पाछू 17 अक्टूबर ले होटल में रुके रिहिस हे, लेकिन 2-3 दिन से जब कोई हलचल नहीं होइस, तो होटल के कर्मचारी मन कमरा के दरवाजा खोल के देखिन, तो वहां इंजीनियर के शव बरामद करे गिस हे। ये मामला में नगर पुलिस अधीक्षक विकास कुमार ह बताइन कि मृतक के शव के पहचान करके ओखर परिवार वाला मन ला सूचना दे दे गे हे। एक इटली के व्यक्ति हैं, मॉरी फ्रांसिस्को उनका नाम है। करीब 71 वर्ष, जो डॉक्यूमेंट के अनुसार उनकी उम्र हो रही है। वो यहाँ एनएमडीसी प्लांट में काम कर रहे थे और स्टे कर रहे थे अविनाश इंटरनेशनल होटल में। कल रात से इन्होंने जब दरवाज़ा नहीं खोला, तो आज रात में उनके फ्रेंड्स के प्रेजेंस में होटल के स्टाफ ने दरवाज़ा खोला और जब दरवाज़ा खोल के अंदर गए, तो मृत हालत में पाए गए हैं। अभी जो प्रथम दृष्टया ये नज़र आ रहा है कि मृत्यु शायद इंटरनल जो बॉडी कॉम्प्लिकेशंस या हार्ट अटैक के कारण हुई होगी। फाइनल जो फाइंडिंग्स होंगे, वो पोस्टमार्टम रिपोर्ट आने के बाद बताया जा सकेगा कि मृत्यु का एक्चुअल रीजन क्या था। ये घटना के बाद कोनो और भी स्थिति के अगर कोई आशंका हे, तो ओकरो भी जांच जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।